प्रणाम नमस्कार। और आज हम बानी जुहू बीच बम्बई और बहुत प्यारा नज़ारा बा। देखिए कितना भीड़ बा, बहुत सारा भीड़ बा और बहुत पब्लिक बा। और विकास भैया बानी साथे प्रणाम। कौन धुन के सब दर्शक लोग के हमरा तरफ से प्रणाम बटे। एवजी चुनाव लड़े के तैयार आज हमनी के बानी जा बम्बई के चौपाटी पर जना के जुहू बीच कहल जाला। जी के पाव भाजी बहुत मशहूर हो, जूस मशहूर हो। अभी जूस पियला बड़ा बाबा, पाव भाजी खाए के टाइम बा। थोड़ा देर पच जाता तो पाव भाजी खाए के बाबे। एक बार चीज मिला मकई के बाल मिला, मकई के भुट्टा मिलेला। भुट्टा अपना यहाँ मकई के बाल कहल जाला, जी भुट्टा कहल जाला। जी बहुत प्रसिद्ध है और जगह मिलेला। कभी आप लोग आए तो जरूर खाए जी भैया। बाकी नज़ारा देखी कितना समुंदर में टीवी चलता है जी। हाँ, समुद्र में टीवी लागल बा, टीवी में देखे के बाद मुंबई पुलिस जेकर वीडियो में चली पैसा दी, बाकी सारा जनता फ्री में देखी। पाव भाजी के जी सारा दुकान बाटे। जी के पाव भाजी बहुत मशहूर होते। लगभग जब सैटरडे संडे के लोग फ्री रहेला जी आवेला। चलिए तब नेक्स्ट वीडियो में मिलते हैं। और बहुत अच्छा लगा ये वीडियो, नज़ारा कैसा लगा वीडियो आपको ज़रूर कमेंट करके बताइए। जहाँ से भी आप देख रहे हैं इससे जुड़िए। नमस्कार, प्रणाम, जय माता दी।